काली माता सबसे खतरनाक दिखना चाहिए और काली माता मन ही फेमस हे अभी हमर छत्तीसगढ़ में। त फीलिंग, का का गाड़ी लगा हे? स्कॉर्पियो भी था, बोलेरो और एक था थार मोर बा। अच्छा, थार तोर बर लगा हे। अच्छा, बढ़िया व्यवस्था हे। अच्छा, बइला म जात हस का? संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और बहुत दिन के बाद आप जम्मो झन के आगू म हमर जस झांकी के ब्लॉग अवैया हवे हे। और मैं आज आए हूँ मुरमुंदा, जिहाँ होवत हे हमर भाई जय भोले बाबा अघोरी जस झांकी परिवार खुर्सीपार के भाई मन के बहुत ही शानदार और जानदार कार्यक्रम। एक लेट से आए हूँ संगवारी हो, काबर कि घर में चलत हे बिहाव, बिहाव के चलते बहुत ज्यादा बिजी रहे हूँ। तो चलो, अभी कलाकार मन हा तैयार होत हे, आधा मन हा मंच में घलो चल दे हे। तो जेन जेन हावे तेकर मन से मिलावत हूँ आप जम्मो झन ला। तो वीडियो बहुत तगड़ा होने वाला है, तो आप जम्मो झन बने रहो वीडियो के साथ। तो चलो, अभी हमन लोकेश से मिलथन और देख सकत संगवारी हो, भयंकर हैंडसम टाइप के बंदा हे। एक कन लाइट ल अइसे कर। एला आप जम्मो झन इंस्टाग्राम के माध्यम से बहुत देखत हो। का नाम लिखथस भाई तेहा? इंस्टा आईडी बता तो। लोकेश किंग 09। अच्छा, लोकेश ला जानतेच हो तुमन हा, काबर कि हमर क्षेत्र के डोंगरगांव विधानसभा क्षेत्र के बहुत ही फेमस पर्सन हरे हे। और राइट साइड के बंदा मन घलो फेमस हरे भाई, सबो झन फेमस हे। तो झांकी में कब ले जुड़े हस यार? मैं आज जात हूँ, अभी जाके। तो टाइम आगे कते हुआ। और बंधु, सब बढ़िया? कौन गाँव रहिथस तेहा? हैं? रुसगांव भाखरी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, एक कनिक बाद में मिलथन, अभी समय आ गे हे, तो वीडियो बनाहूँ जात हूँ यहाँ। तो संगवारी हो, अभी अभी ये सब लइका मन तैयार हो गए हे। अभी खुर्सीपार वाले मन हा, अभी देवी वंदना होने वाला है। और भयंकर स्मार्ट हैंडसम टाइप के बंदा मन मिले हे अभी। सब बढ़िया, मजा आत हे। गर्मी में कतिक पान लगत हे? बहुत ज्यादा गर्मी हे। अउ अति अकन कपड़ा इतना पहिरे के बाद कैसे लगत तोला? बढ़िया भाई। अरे का बात, कतई जहर लगत हस। अउ के झन हवो यार? हदेव हे। अउ ए डहान एकर अध्यक्ष सियान, जेला मुकेश कथे, तेहा पूरा साम्राज्य आत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ भीतरी कोती के अउ सीन ला देख के आथो संगवारी हो। बने रहा ब्लॉग के संग, जुड़े रहा तुमन हा। एती अउ तैयार होतेच हे लइका मन हा। ये देख सकत हो, एला लकर लकर हो गए बेचारा ला, अउ एक कोती के अउ बंदा मन ला लकर लकर हो गए हे दे। भयंकर तुमन हा आगी फूके हो यार, लेकिन मजा आइस? अच्छा, अच्छा। महू रेहो में बीच में वीडियो बनात रेहो, मोरे डहन नंगत सीते हो गऊ तुमन हा। हाव। माटी तेल हरे का हरे ते नंगत उड़ा हे मोर में। डीजल हरे का? अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। तगड़ा भाई, सबो झन बढ़िया से हवो हो। और ये भाई ह तैयारी हो गई है अभी। तोर तो अभी समय है, यहाँ ते आराम से एंजॉय कर। सब झन भैया ला सब्सक्राइब करो, लाइक करो, हमारे भैया सपोर्ट करो। हाँ, बस, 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 बस। अब कैसे लगता है यूट्यूब के माध्यम से भैया चैनल को देखूं। और कमेंट कर दूं। कमेंट कर दूं और ऐसे ही सपोर्ट करूं, मया दुलार बनाए रखूं। हाँ। तो अभी भी मिले बर आहूँ काली माता से, एक और फैन मन भयंकर पहुंच गए थे, सेल्फी लेथे, टेपरा टेपरा टूरा मन एदे, एदे आए बाएं घलो बकत घलो निपोर मन हा। आजकल के लइका मन एकदम बिगड़ गए संगवारी हो। अउ देख सकत हो कि काली माता बने बर कितना सारा सवांगा पहिरे लगथे, और अभी बहुत अकन सवांगा बचे घलो हावे एदे। ये मुड़ी के सवांगा हरे, जेकर लगाए के बाद में एकर खूबसूरती अउ चार चांद लग जाथे। और गाना चालू हो गए, झांकी भी चालू हो गए। ये बहुत सुघर गाना चलत हे ओती भाई पूनम साहू के आवाज में, आप जम्मो झन सुनतेच हावे हो। और बहुत जोरदार। अभी अभी हमर अघोरी वाले भाई मन ह निपटा के आहे कार्यक्रम ला, और अभी काली माता हमर तैयारी हो गए हे जी। होत हे भाई बिचारी अभी। हाँ। तो अतिक गर्मी में कैसे लगथे यार तुमन ला? अच्छा, अच्छा। एक झन आदमी ल तैयार करे बर कतको कन बनिहार जुड़े रथे संगवारी हो। अउ वैसने अभी जुड़े हावे हे, काबर कि अभी आज के डेट में देखूँ तो काली माता सबसे खतरनाक दिखना चाहिए और काली माता मन ही फेमस हे अभी हमर छत्तीसगढ़ में। तो महू हा आज देखे बर आए हूँ मुरमुंदा में हमर भाई मन के कार्यक्रम ला। जब हमर गांव में लोक कला महोत्सव होइस, तब मैं ढंग से देख नहीं पाए रहे हूँ, काबर कि काम में व्यस्त रहे हूँ। और आज एक कन समय निकाल के, बेरा निकाल के आज भाई मन के कार्यक्रम ला देखे बर आए हावों। जे माहौल बहुत सुघर लगत हे और भाई घलो तैयार होत हे। अहू भाई मन बहुत शानदार कार्यक्रम दिस हे। और ये भाई मिले बर आ रहे। कौन गाँव रथस यार? मुरमुंदा। अच्छा, का नाम हे तोर? डिगेश्वर साहू। तो फोटो खिंचाए के बाद तोला कैसे लगत हे? एकदम मस्त लगता है। बहुत सुघर भाई, ते तगड़ा फोटो खिंचा, लेकिन तोर फोटो एक नंबर आए हे। हाँ? फोटो तोर एक नंबर आए हे, हाथ का। हाँ, हाँ। और ये है एकर संचालक महोदय, तिकन टेंशन में रथे भाई, का करबे, कार्यक्रम निपटाना रथे। और अहू भाई मन लकर लकर हो गए, अपन अपन सामग्री पहिरे के प्रयास करत हे मन हा। हाँ, और मंच के ओती का चलत हे, मैं जाके आप जम्मो झन देखात हूँ। बोल महाकाल सरकार की जय हो। हर हर हर। तो संगवारी हो, अभी भी चलत झांकी हे, वो आखिरी हो गए हे। शानदार प्रस्तुति। जय हो माँ, ये महिषासुर के माथा करके ओकर मुड़ी में ये शिवलिंग के उत्पत्ति होही मैया। ओला ये दुनिया मा पापनाशक महादेव शिवलिंग के नाम से जाने जाही मैया। अउ ये गंगा के धारा मा जो भी नरियर वासी डूब तो संगवारी हो, अभी भी झांकी सिराइस हे अउ कलाकार मन अभी भी आवत हे ते। ओहो। कतिक, कतिक दंदी आज जी? अच्छा, अच्छा, अच्छा। अरे दादा रे, एकर तो सामग्री कहाँ खतरनाक लगत हे। ओह my God, जय श्री राम। ते माइनोगिन मन फोटो खिंचाए बर आगे हे दे। अउ काली माता हे दे आवत हे, अहू भाई आगे हे। बढ़िया। हाँ, सब बढ़िया। तोर से बात करना रहिसे। ते अतिक मोट्ठा मोट्ठा ल पहिर के गे रहे, कइसे लगत हे यार? का गरमात हे एकदम। कहू? हव, भरे। हव, जेठ लगे कि सुने में आए ना। हव, एला पहिर के गे रहे तहूँ, हा दे। पूरा इचिक तैसी हो गे संगवारी हो। अउ जतिन भी देखे ला हे, तो जतिन कइसे लगत हे कार्यक्रम हा? ठीक है, ठीक है। बढ़िया? बहुत मजा आ गया, बहुत। बहुत मजा आ गे। अच्छा, अच्छा। तो ये भाई से मिलथन, तो बढ़िया लगत मंच के हाल चाल? साउंड सिस्टम बढ़िया हे मुरमुंदा के? मजा आइस? तो आराम करहू, अउ कौन से झांकी देखहू यार? आप शंकर विवाह दिखाना है। अच्छा, अउ बिहाव देखहू का? अच्छा, चल, ठीक है, ठीक है भाई, बढ़िया। अउ तुमन हा झांकी देखे ला हो? मजा आइस जी? झांकी मजा आइस? ठीक लगिस हे? ओकर है पूरा। आना जी, आना जी। एकदम शर्माहा टाइप के टूरा हे। ए, हाँ। मैं शिव जी खिलेश, ग्राम ढंडोरी के रहोइया। तो झांकी देखे ला हस? मोला एक नंबर लगिस, टॉपर तो लगिस, तुलसी बाग झांकी हा। बढ़िया। टॉपर तो लगिस, लोकेश भाई झांकी हा। बढ़िया, बढ़िया। धन्यवाद। बढ़िया, बढ़िया। ते हा बे? Star, star, CG star. अभी एक टूरी मन आहे फोटो खींचे बर एकर, अखिलेश के, अउ झगड़ा होत हे अपने अपन। ले खींचो एकर। तो यहाँ पे काली माई झांकता हुआ और इधर लइका ह बहुत परेशान हे, ओदे का का सामग्री ला खोजत हे ओहा। ये पंडरा टाइप के खोद दे हल करा। अरे माँ कसम खतरा लगत हे। मजा दे नहीं? अरे मैं रुकत ना, तो टेंशन मत लेना। वो देखो भाई घलो तैयार होत हे। अरे माँ कसम, कतई जहर। एकर तो कहाँ फैन फॉलोइंग हे भाई। एते मुकेश काका सन बात करत हे रे। अउ भाई मन घलो गोठियाते बतराते हुए। का हाल चाल हे सबो झन के? सब बढ़िया भैया। ए भाई मुकेश साहू जी, अउ कौन गाँव भाई? अच्छा, झंडा तक भाई हरे देखे ला हे दे। अउ आए दे भाई मन हा। तो ठीक ठाक लगिस कार्यक्रम? ज्यादा तो नहीं, हमर भाई मन के कार्यक्रम बढ़िया लगिस हमू मन ला। अउ सब्सक्राइब भी कर दू भैया। हाँ, उसने कर दू भाई महू ला। बड़े वाला जो हथौड़ा। हाँ, ऊपर घंटी के बटन ला चपक दू जोर से, जतिक चपक सकथो। अउ अभी अभी ईश्वर भाई बहुत शानदार गाना गात हे। अउ एती टूरी मन हा टेपरी टाइप के मन हा चोरो बरो बुता करत हे, यहाँ दे। ये दे, ये दे, ये दे। कांटो। इमन देवता चघरी तइसे लगथे। टूरी मन दंदर के तहन वो अब टोपी निकाल के रख दिस। अउ भांचा भी तैयार होता हुआ। तो कइसे लगत भांचा? एक आध ठा रोल में तोल देबो। हाँस ना जी, हाँस ना जी। हाँ, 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 हाँ। जी। आओ, आओ, जोर से आओ, जोर से आओ। हाँ, हाँ, बढ़िया, बढ़िया। अउ हाँसवान ता। आओ, नरकासुर। तो बढ़िया। दानवराज नरकासुर। संगवारी हो, अभी अभी शंकर बिहाव चालू होवई हे। शंकर बिहाव में हमर भगवान ह तैयार हो गए, एकदम रेडी, तैयार। अउ मौर ओर ला कहाँ करे पता नहीं, लेकिन तैयार हो गए हे। तो किस टाइप के लगत हे? बढ़िया लगत हे। त तोर बिहाव होवई हे त फीलिंग, बिहाव हो तब फीलिंग, का का गाड़ी लगा हे? अच्छा, थार तोर बर लगा हे। अच्छा, बढ़िया व्यवस्था हे। अच्छा, बइला में जात हस का? तो ये बइला में जाने वाला हे। एक बार बाजा पार्टी के बजनिया मन तैयार हो गए। ए बजनिया, ये गड़वा बाजा पार्टी लगे हे बिहाव में। तो एक बठेना कहाँ हे? वो दे, तोर बठेना, वो दे। वो तोर ह दे हो। ये दे, हाँ, ये। बने दू चार बे ना? बढ़िया से बजाना हे सबो झन ला। अब एक कोती तैयारी होतेच हे। एदे, एदे मइन खेलत में बहुत जान के देखत। ते के बजे तैयार होबे यार? हाँ, बस, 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 ठीक, ठीक। चलो। हाँ, हाँ, ये ठीक हे। ये तगड़ा लगत हे गऊ। हाँ, ये बढ़िया हे। चलो, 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 चलो। तैयारी बनाओ।